अस्सलामुअलैकुम, वेलकम टू एडमिशन सेक्शन। आज की इस वीडियो में हम बात करने वाले हैं लास्ट ईयर के मेरिट लिस्ट के बारे में, जो कि बहाउद्दीन ज़िक्रिया यूनिवर्सिटी मुल्तान में कौन कौन से प्रोग्राम ऑफर किए जा रहे हैं और उनका मेरिट क्या है। सारी डिटेल्स आपको इस वीडियो में मिल जाएंगी। जो प्रोग्राम का हाईएस्ट मेरिट है वो आपको बताया जाएगा, लोएस्ट मेरिट है वो बताया जाएगा, और मेरिट जो है वो बनाया कैसे जाता है, उसमें इंटर के कितनी परसेंटेज है, मैट्रिक की परसेंटेज क्या है, और मार्क्स जो है आपके हाफिज कुरान होने के वो कितने परसेंट आपको फायदा दे सकते हैं। ये सारी डिटेल्स आपको इस वीडियो में बताई जाएंगी। साउथ पंजाब की सबसे बड़ी गवर्नमेंट सेक्टर यूनिवर्सिटी बहाउद्दीन ज़िक्रिया यूनिवर्सिटी एक बेहतरीन अच्छी रैंक की यूनिवर्सिटी। अगर आप यहाँ से एडमिशन लेना चाहते हैं तो सारी डिटेल्स आपको पता चल जाएंगी कि कौन से प्रोग्राम में क्या एडमिशन का क्राइटेरिया है। ठीक है, तो चलिए शुरू करते हैं। सबसे पहले बीएस फूड साइंस, फूड बिजनेस एंड मैनेजमेंट साइंसेज में इंटर के जो मार्क्स हैं वो 70% इंक्लूड किए जाते हैं वेटेज, और 30% मैट्रिक की वेटेज है। ठीक है, नायाब इकबाल पहले नंबर पे 1055 है, 67%, और 28% हाईएस्ट मेरिट 95.69 है। पहले नंबर पे आने वाले स्टूडेंट का मेरिट, ठीक है, जो लोएस्ट में मेरिट एग्रीगेट बन रहा है वो 86 बन रहा है। ठीक है, 86.2 पे सेकंड लास्ट है। और ऐसे ही हम सबको डिस्कस करते जाएंगे। फैकल्टी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी में बीएससी टेक्सटाइल इंजीनियरिंग में जो हाईएस्ट मेरिट है 86.84 है, और जो हमारे पास टेक्सटाइल इंजीनियरिंग का सबसे लोएस्ट मेरिट है 69.61 है। ठीक है, इसके बाद हमारे पास है डिपार्टमेंट ऑफ मैकेनिकल इंजीनियरिंग बहाउद्दीन ज़िक्रिया यूनिवर्सिटी मुल्तान 86.84 है। एग्रीगेट बनाने का तरीका क्या है, इसमें इंटरमीडिएट के मार्क्स आपके वेटेज 50% है। ठीक है, 5 to 9%, अगर 5 to 9 मार्क्स हैं तो इसका मतलब 46.40% है। और जो हमारे पास मैट्रिक की वेटेज है 15% है, 14.5% इनकी वेटेज बन रही है। इंजीनियरिंग का जो टेस्ट होता है उसकी 29.40% वेटेज है 35% में से। ठीक है, 700 में से 74 मार्क्स हैं। अगर आपने ई कैट दिया हुआ है तो ई कैट के जो ऑब्टेन मार्क्स हैं वो उनकी परसेंटेज 35% काउंट की जाती है। इसके बाद 20 मार्क्स होते हैं आपके हाफिज कुरान होने के। टोटल मेरिट जो है एग्रीगेट 86.84 से स्टार्ट होता है, और जो लोएस्ट मेरिट है एग्रीगेट बन रहा है वो 75.33 पे आके एग्रीगेट रुक गया है। इसके बाद बीएससी ऑनर्स एग्रीकल्चर वाटर मैनेजमेंट के जो स्टूडेंट हैं उनका एग्रीगेट 70% इंटर के मार्क्स हैं, मैट्रिक 30% है, टोटल मार्क्स 95.14 पे आके फर्स्ट स्टूडेंट है जिसने इस प्रोग्राम में अपना एडमिशन सिक्योर किया है। 85.06 पे आके मेरिट खत्म हो गया है। इसके बाद जो हमारे पास स्टूडेंट्स हैं बीएससी फूड साइंस एंड टेक्नोलॉजी, ठीक है, उनका जो हाईएस्ट मेरिट है 99.06 पे है। मैं इंटर के मार्क्स 70%, 30% अब मार्क्स आपके मैट्रिक के काउंट किए जाते हैं। ठीक है, पहले नंबर पे आने वाला स्टूडेंट 96% पे उनका एग्रीगेट बन रहा है, और जो लोएस्ट नंबर पे है 95.39 है। और इसके बाद बीएस कॉमर्स स्पेशलाइजेशन ई कॉमर्स अगर आप करना चाह रहे हैं तो आपके इंटर के मार्क्स 70% परसेंटेज और 30% आपकी मैट्रिक की परसेंटेज काउंट की जाती है। और जो हाईएस्ट मार्क्स वाला स्टूडेंट है वो आपके सामने है, उनके मार्क्स 499 है, 505 से 1020 है, और आपके टोटल मार्क्स 1100 है। ठीक है, इसमें से अब 10 मार्क्स काफ़ी ज़्यादा है, मैं इसका मतलब जितना ज़्यादा मैं मार्क्स की कंपटीशन आई होगा उतना ही मेरिट किसी भी प्रोग्राम का ऊपर की तरफ चला जाता है। इसके बाद हम बात कर लेते हैं बीएससी फार्म मैनेजमेंट का जो प्रोग्राम है। इसमें मेरिट सेम फार्मूला है 70-30, 97.83% इनका स्टार्टिंग स्टूडेंट का एग्रीगेट है, और जो स्टूडेंट सबसे लोएस्ट पे हमारे पास है जिसमें उसका एग्रीगेट 85.86 है। अगर मैं सबका एग्रीगेट आपको पढ़ के बताने लग जाऊं तो वीडियो बहुत ही ज़्यादा लंबी हो जाएगी, इसलिए ज़्यादा डिटेल्स में बात नहीं करते। डिपार्टमेंट ऑफ सोशियोलॉजी बहाउद्दीन ज़िक्रिया यूनिवर्सिटी मुल्तान में 95.59% एग्रीगेट है इंटर और मैट्रिक में।
जो मार्क्स हैं वो काउंट किए जाते हैं। इंटर को 70% वेटेज दी जाती है, मैट्रिक को 30%। ये ऑलमोस्ट सारे जो भी प्रोग्राम हैं उनमें ऑलमोस्ट यही फार्मूला है। जो इंजीनियरिंग के प्रोग्राम्स हैं और अलाइड हेल्थ साइंसेज के, उनमें ये फार्मूला बिल्कुल नहीं है। उसके अलावा तमाम प्रोग्राम में 85.59% पे आके मेरिट क्लोजिंग मेरिट है। इसके बाद इंस्टीट्यूट ऑफ बिजनेस स्टडीज की बात करें तो हमारे पास हाईएस्ट मेरिट जो है 100 पे है। जो स्टूडेंट हैं उनके फुल मार्क्स हैं तमाम सब्जेक्ट में। इसके बाद जो सबसे लोएस्ट मेरिट है वो आपसे शेयर कर लेते हैं। 60 स्टूडेंट्स इन्होंने सिलेक्ट की हैं, 81.79 लोएस्ट मेरिट है। और बीए अंडर ग्रेजुएट एग्रीकल्चर बीएससी ऑनर्स एग्रीकल्चर का जो प्रोग्राम है उसकी वेटेज 70% इंटर है, 30% मैट्रिक है। टोटल मार्क्स में जो 99.14% है वो पहले नंबर पे है। और जो हमारे पास लोएस्ट मार्क्स वाला स्टूडेंट है वो हमारे पास 82.66 पे उनका मेरिट बन रहा है। ठीक है, एक लिस्ट लगाई गई है जिसमें 500 स्टूडेंट्स इंक्लूड किए गए हैं। अगर आप यहाँ पे एडमिशन लेना चाहते हैं तो आप इसमें को ज़रूर कंसीडर कर सकते हैं। कौन से प्रोग्राम में जाना चाहिए, कौन से प्रोग्राम में नहीं जाना चाहिए, ये जानने के लिए हमारे चैनल पे वीडियोस मौजूद हैं, उसको आप जाके देख सकते हैं। ठीक है, तो ओपन मेरिट लिस्ट है BS/CS की। ठीक है, CS बैचलर ऑफ साइंस कंप्यूटर साइंस, हाईएस्ट मार्क्स जो मेरिट है वो 100 पे है। और काफ़ी स्टूडेंट्स हैं जिनका 100 पे मेरिट बन रहा है। इसका मतलब ये एक ऐसा फील्ड है जो कि पाकिस्तान में काफ़ी ज़्यादा रुझान पा रहा है, बल्कि पूरी दुनिया में ये फील्ड अच्छा समझा जाता है। और जो लोएस्ट मार्क्स वाला है 97.87 उसका मेरिट बन रहा है। एक बात ध्यान में रखें, जिसका मेरिट जितना हाई होगा उतना ही आपको बेनिफिट होगा इंशाल्लाह आने वाले वक्तों में। और हमारे पास BSIT की जो लिस्ट है उसमें जो मेरिट है बनाने का फार्मूला सेम है और इनका मेरिट 100 पे बन रहा है स्टार्टिंग मेरिट। जो सबसे लोएस्ट स्टूडेंट है हमारे पास 40th नंबर पे 97.0609। ठीक है, ये इनका जो लोएस्ट स्टूडेंट है BSIT का उसका मेरिट है। इसके बाद फाइन आर्ट्स की बात करें, मुल्तान कॉलेज ऑफ आर्ट्स में, ठीक है, हाईएस्ट मार्क्स जो है स्टूडेंट के वो 1060 हैं। फिर 88% उनके मार्क्स हैं यूनिवर्सिटी टेस्ट में। और टोटल जो एग्रीगेट बन रहा है 88.65 बन रहा है। हाईएस्ट मेरिट एग्रीगेट बनाने का फार्मूला इनका क्या है, मैट्रिक में कितने मार्क्स चाहिए, वो सारी डिटेल्स आपको बता चुका हूँ। और जो सबसे लोएस्ट मार्क्स हैं वो हमारे पास एक स्टूडेंट है जिसके 66.606% इनकी परसेंटेज बन रही है। अगर आप ऐसे ही प्रोग्राम में ऑफर कर लेते हैं, एडमिशन ले लेते हैं, तो काफ़ी ज़्यादा चांसेस हैं कि आपका एडमिशन सिक्योर हो जाएगा। अभी हम बात करने वाले हैं डिपार्टमेंट ऑफ मुल्तान कॉलेज ऑफ आर्ट्स BS ग्राफिक डिज़ाइन का जो प्रोग्राम है उसका हाईएस्ट मेरिट 88.665% है। और ये बहाउद्दीन ज़िक्रिया यूनिवर्सिटी के स्टूडेंट्स का मेरिट की बात हो रही है। और जो लोएस्ट मेरिट है वो 73.45% है। अगर आप यहाँ से ये वाला प्रोग्राम में इस प्रोग्राम में एडमिशन लेना चाह रहे हैं। ठीक है, पाकिस्तान स्टडीज़ में BS पाक स्टडीज़ का जो सेशन है उसमें जो मार्क्स हैं वो 96.82% मेरिट है। मेरिट बनाने का फार्मूला क्या है और ये मेरिट कैसे बनता है वो आपसे डिटेल शेयर कर दी गई है। क्या कितनी परसेंटेज कौन सी क्लास की होती है वो भी आपको इसी वीडियो में मिल गई होगी। लोएस्ट मेरिट 82.02 है। इसके बाद हमारे पास जो प्रोग्राम है BS एग्री बिजनेस एंड मार्केटिंग का, उसमें आपका जो मेरिट है 100 से स्टार्ट हो रहा है। पहले नंबर पे आने वाले स्टूडेंट 100% एग्रीगेट के साथ पहले नंबर पे है। जो लास्ट में है 89.51 है। इस लिस्ट में बहुत से स्टूडेंट ऐसे होते हैं जो एडमिशन तो ले लेते हैं लेकिन फी जमा नहीं करवाते। बहुत सी वजूहत होती हैं, कुछ का MBBS में हो जाता है और कुछ का कोई और यूनिवर्सिटी में प्रोग्राम में बेहतर में हो जाता है, तो फिर वो फीस जमा नहीं करवाते, वो सीट्स बच जाती हैं और दोबारा लिस्टें लगाई जाती हैं।
ابھی ہم بات کرنے والے ہیں ڈپارٹمنٹ آف بلڈنگ اینڈ آرکیٹیکچر انجینئرنگ، فیکلٹی آف انجینئرنگ اینڈ ٹیکنالوجی میں آنے والے جو پہلے نمبر پہ اسٹوڈنٹ ہیں ان کا ایگریگیٹ کیا ہے؟ 100% ایگریگیٹ ہے، ٹھیک ہے۔ 100% والا جو ایگریگیٹ ہے اس ایسے فیلڈ میں کمپٹیشن کافی زیادہ ہوتا ہے، اور لوئسٹ ایگریگیٹ 71.84 ہے۔ بی ایس آئی ٹی کا فیلڈ ایک اچھا فیلڈ ہے، کسی بھی یونیورسٹی سے آپ کرنا چاہتے ہیں تو پروگرام میں حصہ لے سکتے ہیں۔ ابھی ڈپارٹمنٹ آف کمپیوٹر انجینئرنگ، فیکلٹی آف انجینئرنگ اینڈ ٹیکنالوجی، بہاؤالدین ذکریہ یونیورسٹی ملتان، فرسٹ لسٹ ریزرو فار چولستان کے جو کینڈیڈیٹس ہیں ان کے لیے جو فرسٹ لسٹ ہے اس کا کیا کرائیٹیریا ہے؟ آپ کا انٹر میں 50% مارکس ہونے چاہیے، میٹرک میں 15%، انجینئرنگ ٹیسٹ میں آپ کے 35% اور ای کیٹ ٹیسٹ میں 35% مارکس ہونے چاہیے۔ اگر آپ اس کرائیٹیریا میں پورا اترتے ہیں تو آپ اس میں ایڈمیشن لے سکتے ہیں، اور جو ہائیسٹ ایگریگیٹ ہے وہ 60.69 ہے۔ ہم بات کر لیتے ہیں اسکول آف اکنامکس میں بی ایس اکنامکس کرنے والے اسٹوڈنٹ کا جو میرٹ ہے وہ کیسے بنایا جاتا ہے؟ obtain marks weightage 70% انٹر کے، 30% میٹرک کے، ٹوٹل جو پہلے نمبر پہ ہے اس کا جو ایگریگیٹ ہے وہ 100% بن رہا ہے، کیونکہ ان کے جو تمام سبجیکٹ کے مارکس ہیں جو کرائیٹیریا ہے اس پہ پورے اتر رہے ہیں، اور 100% ان کا ایگریگیٹ بن رہا ہے۔ اس کے بعد جو ہمارے پاس اسٹوڈنٹس ہیں مختلف پروگرامز کے، ان کی بات کریں گے، ٹھیک ہے۔ اب ہر بندہ کچھ یہ پروگرام تو دیکھنے کے لیے آئے گا نہیں، اس لیے جو تمام پروگرام ہیں ان کو ہم ڈیٹیل سے بات کریں گے، ٹھیک ہے۔ محمد یوسف خان اور اللہ جتا جو ہیں 73.73% ان کا ایگریگیٹ بنا ہے، اور یہ لوئسٹ ایگریگیٹ ہے بہاؤالدین ذکریہ یونیورسٹی میں کسی بھی پروگرام کو لے کے۔ اس کے بعد جو پروگرام ہے بی ایس اکنامکس کے بعد سول انجینئرنگ کا جو پروگرام ہے اس میں ایڈمیشن لینے کے لیے آپ کو کم از کم کتنا میرٹ چاہیے؟ اور 83.45% میرٹ ہے۔ اس کے بعد ہمارے پاس انٹر کا جو میرٹ ہے 550 ہے، میٹرک کا 1082 ہے۔ اس میں آپ کی جو پرسنٹیج ہے انٹر میٹرک اور انجینئرنگ ٹیسٹ اور ای ٹیٹ کا ٹیسٹ ان کو ملا کے آپ کا میرٹ بنایا جاتا ہے۔ کوئی بھی پروگرام ہے جو کہ جس کا انجینئرنگ ٹیسٹ یا یونیورسٹی ٹیسٹ ہیلڈ کیا جاتا ہے تو آپ وہ سلیکٹ کریں گے تو آپ کا ایڈمیشن یونیورسٹی میں ہو جائے گا، اگر آپ میرٹ پہ پورا اتر رہے ہوں گے۔ جو لوئسٹ میرٹ ہے 76.78 ہے، ٹھیک ہے، جو کہ آپ کے سامنے لسٹ بھی لگی ہوئی ہے۔ اس کے بعد جو ہمارے پاس اسٹوڈنٹ ہیں ان کا جو ایگریگیٹ بن رہا ہے بی ایس میٹلرجی اینڈ میٹیریل انجینئرنگ سیشن کا، اس میں اپنے انٹر کو 50% ویٹیج دینی ہے، میٹرک کو 15%، اور انجینئرنگ کا جو ٹیسٹ ہے اس کو 35%، ای کیٹ کا جو ٹیسٹ ہے اس کو اپنے 35% ایگریگیٹ میں انجینئرنگ کا جو پروگرام ہے اس میں اپنے ایڈمیشن دینا ہے، ٹھیک ہے۔ اس میں سب سے ہائیسٹ میرٹ آپ کو بتا دیا گیا ہے، اور جو سب سے لوئسٹ میرٹ ہے وہ ہم آپ کو بتا دیتے ہیں، ٹھیک ہے۔ سب سے لوئسٹ میرٹ جو ہے 70.59 پہ آ کے ختم ہو گیا ہے۔ بی ایس آنرز بی ایس 4 ایئر کا فزکس کا پروگرام ہے، 99.15 سے ان کا جو میرٹ ہے وہ سٹارٹ ہوتا ہے، اور جو ان کے بی زیڈ یو بہاؤالدین ذکریہ یونیورسٹی ملتان میں اسٹوڈنٹس کی تعداد ہے بی ایس فزکس میں 80 ہے، 92.77 ان کا ہائیسٹ ایگریگیٹ ہے۔ اس کے بعد جو لوئسٹ ایگریگیٹ ہے وہ آپ سے شیئر کر دیا گیا ہے، 95.72 ان کا جو لوئسٹ ایگریگیٹ ہے بی ایس ہیومن نیوٹریشن کا یہ 4 ایئر کا پروگرام ہوتا ہے، اس کا ہائیسٹ میرٹ 95.87 ہے، ٹھیک ہے۔ یہ سارے ڈیٹیلز آپ کو اس ویڈیو میں مل جائیں گی۔ بی ایس انگلش کا جو پروگرام کا میرٹ ہے وہ 100% ہے، اور جو لوئسٹ میرٹ ہمارے سامنے آفر کیا جا رہا ہے وہ 95.83 ہے، ٹھیک ہے۔ یہ یونیورسٹیز ہوتی ہیں جو کہ آپ کو اپنا الاؤ نہیں کرتی اپنا میرٹ شو کرنے کا، ایسے یونیورسٹی میں ایڈمیشن لینا بالکل بے وقوفی ہے۔
جیسے پرائیویٹ سیکٹر کی بڑی بڑی یونیورسٹیز ہیں وہ اپنی لسٹ بھی شو نہیں کرتی کہ کون کون سے اسٹوڈنٹ ہیں جو کہ انہوں نے سلیکٹ کیے ہیں، ان کا کرائیٹیریا کیا ہے، کوئی بھی ڈیٹیل وہ شیئر نہیں کر رہی ہوتی ہے۔ اے ڈی بی بزنس ایڈمنسٹریشن میں جو ہائیسٹ میرٹ ہے 97.73 ہے، اور جو لوئسٹ میرٹ ہمارے پاس اسٹوڈنٹس کا ہے وہ 97 سے سٹارٹ ہونے کے بعد 74.13 ہے۔ اس کے بعد ہمارے پاس جو پروگرام آفر کیے جا رہے ہیں اس میں بی ایس بزنس ایڈمنسٹریشن 4 انالیٹکس 4 ایئر کا پروگرام ہے، اس کا ہائیسٹ میرٹ 97.09 ہے، اور جو لوئسٹ میرٹ ہے 97 کے بعد 83.5 ہے، اور ایل ایل بی کے پروگرام کا جو میرٹ ہے 100 سے سٹارٹ ہوا ہے، اور جو لوئسٹ میرٹ والا کینڈیڈیٹ ہے 94.46 ان کا میرٹ بن رہا ہے۔ بی ایس ففتھ سیمیسٹر کا سوشل ورک کا جو ہمارے پاس ایگریگیٹ ہے پہلے نمبر پہ آنے والے اسٹوڈنٹ کا وہ 76.28 ہے، اور جو لاسٹ نمبر پہ اسٹوڈنٹ ہے وہ 39.12 ہے، 39.05 ایگریگیٹ بن رہا ہے۔ اور جو مارننگ کے پروگرام میں انوائرمنٹل سائنس کا جو پروگرام ہے وہ بی زیڈ یو میں اس کا ہائیسٹ میرٹ 96.59 ہے، اور یہ سب سے ہائیسٹ میرٹ ہے انوائرمنٹل سائنس کا، اور لوئسٹ میرٹ 91.12 ہے۔ اگر آپ کا ایگریگیٹ اس کے درمیان بنتا ہے تو آپ ایزیلی کسی بھی پروگرام میں ایڈمیشن لے سکتے ہیں۔ ٹھیک ہے، آپ کو بی ایس پبلک ایڈمنسٹریشن کا میرٹ بتاتے ہیں 98.68 سے اس کا میرٹ سٹارٹ ہے، اور جو لوئسٹ میرٹ ہے پبلک ایڈمنسٹریشن کا وہ ہمارے پاس 87.49 ہے۔ ٹھیک ہے، 87 سے میرٹ سٹارٹ ہو رہا ہے، اور جو لوئسٹ میرٹ ہے وہ 87.75 سے سٹارٹ ہوا ہے لوئسٹ میرٹ۔ بی ایس پولیٹیکل سائنس کا جو ہائیسٹ میرٹ ہے 97.29 ہے، اور جو بی ایس پولیٹیکل سائنس کا لوئسٹ میرٹ ہے 92.75 ہے۔ ٹھیک ہے، فورسٹری اینڈ ریج مینجمنٹ بی ایس میں اگر آپ ایڈمیشن لینا چاہتے ہیں تو میٹرک کے انٹر کے کتنے مارکس چاہیے؟ آپ کا ہائیسٹ میرٹ 97.87 ہے، اور جو لوئسٹ ایگریگیٹ والا اسٹوڈنٹ ہے اس کا میرٹ کیا ہے وہ آپ کو ابھی 2 سیکنڈ میں شیئر کر دیا جائے گا۔ 76.83 جو ہے وہ لوئسٹ میرٹ ہے۔ یہ وہ تمام اسٹوڈنٹس ہیں جو کہ جنہوں نے اپلائی کیا ہے بی ایس فورسٹری کے لیے، ان میں سے یہ تمام اسٹوڈنٹس جو ہیں سلیکٹ ہو جائیں گے چند ایک کے سوا۔ صرف وہ اسٹوڈنٹ جو اپنی فیس جمع نہیں کروائیں گے یا کسی وجہ سے وہاں تک نہیں پہنچ سکتے تو وہ والے اسٹوڈنٹس کا جو ایڈمیشن ہے وہ کینسل کر دیا جاتا ہے۔ اس کے بعد ہمارے پاس جو میرٹ ہے بی ایس اسلامک فائنینس کا 92.67 سے میرٹ سٹارٹ ہو رہا ہے، اور جو لوئسٹ میرٹ ہے وہ 92 سے سٹارٹ ہونے کے بعد لوئسٹ میرٹ 67.84 ہے۔ ٹھیک ہے، یہ میرٹ کافی زیادہ فلکچویٹ ہو رہا ہے۔ جو بھی میرٹ کسی بھی پروگرام کا اچھا خاصا فلکچویٹ ہو تو کوشش کریں کہ ایسے فیلڈ میں نہ جائیں جس کا میرٹ سٹیبل نہیں ہے۔ سب سے لوئسٹ میرٹ 91.04 ہے 60 نمبر پہ آنے والے اسٹوڈنٹ کا، اور جو پہلے نمبر پہ ہمارے پاس ہے بینکنگ اینڈ فائنینس بی ایس ڈیجیٹل مارکیٹنگ کے اسٹوڈنٹ کا 99.4 ہے۔ اس کے بعد اوپن میرٹ بی ایس ٹی ایس مارننگ کا جو پروگرام ہے ٹیکس کمیشن اینڈ سائبر سیکیورٹی کا جو ٹی ایس کا جو پروگرام ہے اس میں 95.83 ہائیسٹ میرٹ ہے اگر آپ یہاں سے ایڈمیشن لینا چاہتے ہیں، اور جو سب سے لوئسٹ میرٹ ہے 40 نمبر پہ آنے والا اسٹوڈنٹ 90.44 اس کا میرٹ کا لسٹ کا ایڈمیشن بن رہا ہے۔ اس کے بعد ہم بات